ले रोण जोगो बैठ्यो नी यो, टोगड़िया से माथे आलो। अरे बा मेरी पाठ कठे है? आ ले, पाठ गमा दी के? मन्ने ठा हो माऊ, थारूं एक ही काम सही कोनी वे। बियां तो मैं बिजी हूँ, पर थे 100 रुपया द्यो, थारी पाठ मैं ढूंढ के दूंगा। तन्ने द्यूं के 100 रुपया? कड़ में डुक मारे नी, हुकसो मेल देलो। 100 रुपया द्यो इन। बो रबियो कहण लाग रियो, तैं चकी है पाठ मेरी बाड़े माऊं। बा पाठ दे। अर नी तो नी बी महाराज ने आंखां दिखाऊं, परचो द्यूंली तेरे पर जे तेरो नाम आ गयो तो। मैं थाने पाठ चकण आलो लागूं के? डबल एमए करेड़ी है, मैं घोना चकूंगा? ए बुड्ढा बारे शर्म नाखी है। तो मन्ने चकेगो के? तो घोन ही चकेगो तू, इसे डोलगा। मैं नी पाठ पुगा दी मेरी, नी तो जाणे ही है मन्ने। ओ, फालतू में बजे ना हो, बी रबिये चक्की होली, मेरो नाम ले दियो। मैं चोर हूँ तो के पाठ चकूंगा के? आपां मोटी मोटी चोरी करां, तिजोरियां तोड़ां, तिजोरियां। बाकी जे ज्यादा करो तो चलो 50 रुपया में ढूंढ दूंगा, और तो के इलाज है, खोटी ना करो। तू है नी रहण दे ज्यादा ऊपरली मारने, आ झट है नी 100 कोस ल्यूंला मैं, मेरी पाठ पूग जाणी चाहिए घरे। नी तो मैं महाराज ने आंखां दिखास्यूं, जे बता दियो नी बणे तो तेरे पर देस्यूं परचो, खेंचा कोनी निकले तू, तेरे कीं जी में होली। तो ई पाठ खातर थे महाराज ताई आंखां दिखास्यो के? कमाल करो माऊ। हाँ तो सोरी आवे के रुपया 4500 की बेचूं अर तिवार आण लाग रियो आगे होली को। थे माऊ भैंस बांध लियो, या पाठां पूठां लोग चक ले, पार तो पड़े कोनी, भैंस बांधो कोई कोनी खोले। क्यों बातां हूँ आवे के भैंस, रुपया लाख एक लागे। थाने पाठ पुगा दे तू। लोन दिरा द्यूं। तू छोड़े कोनी, घोन ही लोन अटके दिरा देगो। फिर भैंस लियावांगा पांच सौ के मैं ही, मतलब कोई देणो दाणो जे तो बाडी बणा ल्यूं। बाडी बणाएड़ी है, बाडी है नी, आ छूंद को सी कर द्यूंली मैं। हाँ बा पुगा दे तू। थारो तकड़ो काम है, बजे अंता फिरो सारा दिन, कोई ढंगो काम नहीं करण दे। पाठ पुगा दे। ले, मामू आवे। चुपके चुपके। ओ राम राम मामा। अरे राम राम, राम राम। आयो भाणजा आयो, तेरे कने ही आयो हूँ। ओहो, ओ बल्ले बल्ले, थोड़ी बल्ले बल्ले। और भाणजा? अरे थारो भाणजो तो काचा ही काटे। थे घूमण घामण जाओ के, के प्लान है? मने ले चलो। हाँ काचा, काचा तो मैं भाणजा देख लिया, माड़ो सो ही बच गयो। आ बूढ़ड़ी अब तेरी धोण धो के जानती राह। अरे मामा, आधी पागल है, इंगी गोंच कीजगी मेरे बजे आगी, जद आ इयां करे, मैं इसी को कूट खाऊं के? अरे कूट तो तू बाल बाल ही बच्यो, पर घोन बजे तेरे की आगी, तैं तो धूप दे दियो घोन ने तो। तेरे सिवाय और ए काम करे कुण है? अरे नहीं मामा, इसी बात कोनी, मैं गेड़ा तो मार्या, पर मैं ताबे कोनी आई, कोई और ही चक ले गयो, रा सोचे मैं चक ले गयो। पर मैं इयां कहूं थे कदी मनाली मनुली चाहो तो मने ले चलो, 10 दिन मैं ही काट आऊं काचा। भाणजा, अब तो मनाली रह गई है, मनाली कोनी, आपां चालांगा हरिद्वार। देख, 45 साल की तो मेरी उम्र होगी। अब भी? तू इयां के देखे, छोटो तू ही कोनी, 5 साल को ही फर्क है तेरे और मेरे में। अरे तो लोगां लागूं थोड़ी हूँ, लोगां तो जे 30 को ही लागूं हूँ, मेरा चांस है, इयां ना करो। अरे चांस, चांस, हम तो मैं 45 साल ले लिया, अब मैं तू ले लेगो। ई गाम में रहेगो तो यही काम होना है, लोग बजे आवेगा तेरे। आपां चालां बठे, बढ़िया अपनो काम चाल जाएगो, अच्छा जंतर वंतर सीख जावांगा, न्याल हो जावांगा। इयां ना करो, अभी महाराज मरूज वाला काम ना करो, अजे बुला लुटा दुनिया है, देख लिया। अरे ई दुनिया में कीं कोनी, आ दुनिया मैं देख राखी है। वो 5 साल को एक्सपीरियंस ही तो बताऊं, और अब कितनी देखसी। बियां तो ठीक है, बा बूढ़ली कही, मैं महाराज कनूं आंखां दिखा के घोन ढूंढूंगा। महाराज कनूं आंखां दिखा के घोन ढूंढसी। अरे मामा, किसो हरिद्वार है, दिहाड़ती बणा लियां। कियां? कियां के? वो घर कोनी के? हाँ। हाँ। बठे मेरी भाभी रह, अर बा दुखी, दुखी तो सारो संसार ही है। ना तो बिंगो आदमी नौकरी करण लाग रियो, 3 साल हो गया बीकानेर बैठ्यो है, ना आंगे कोई धीणे में बफराई, अर सासू बहू आंगे बणे ही कोनी, धपाऊगी कहाँ से? मैं कहूँ बिंगा आंखां देख के रुपया झाड़ ल्यो 10,000। रुको, बात सुणो मेरी। तू ना, ना यार, मन्ने डर लागे। मैं जे शुरू ही कोनी कर्यो काम, तू फेल करावे, कुटावेगो केड़े रिश्तेदारी का में। अरे पहला सीख के तो हम हरिद्वार चालां, फेल करे करांगा ये काम। अरे थे समझ्या कोनी, बांगे सारी ब्याधि मन्ने ठा है, बे ब्याधि गिणा द्यो, बा तो कैसी ले, महाराज तो पूरो पारखी है, यार पूजा करा दियो हरिद्वार जाके 10,000 रुपये की। बात सुणो। इतनी समस्या है बांगे। अरे यार, समस्या तो घर घर की, आज तो काट दूंगा फिर तेरे कहने हूँ। बस ठीक है, थे 10,000 रुपया मांग लियो पूजा का, पाँच थे ले लियो, पाँच मैं ले लूंगा। ले, अपनो 4-5 दिन काम रुड़ जाएगो। लियो मैं जाके बठे देखूं। आजो मेरे सागे चालो, आपां ड्रेस बदल ल्यां, देखां बां घरे कुण है, कुण कोनी। चाल फिर। ना रे भाई, अच्छा पूठा दिन आया है, के ठा किंगी नजर लागी है, जको कोई हाल कोनी। घर को नीचलो पासो आ रह्यो है, ना कोई धीणे में बरकत होवे, ना बे नौकरी लागे, ना सासू कोई ढंग ऊं रेवे, हर दूसरे दिन पीर भाजे, मेरे एकली के सेको हो रह्यो है। सोचो तो इयां ओ ढंग को घर मिले है, ब्याह बाद में ऐश करांगा, जिंदगी जियांगा आराम हूं, जीणी छोड़ के जिंदगी काटण लाग रह्या अर बा ई कोनी कटण लाग री। के ठा कियां पार पड़ेगी भगवान, अब तो तू ही है, कीं कर सके तो कर ले, नहीं तो मन्ने लागे कदी कुओ फांसी करणो पड़सी अकेड़ी ने। ओ ही है घर मामा, थे अठे रुको, मैं जाके देखूं घरे कुण है कुण कोनी। और राम राम भाभी। राम राम। कीं दुख दूर होया है के बित्ता ही दुखी हो? अरे विक्की, बित्ती दुखी हूँ अर नी तो काम चाल जा अर के ठा। अब तो मैं बीऊं ज्यादा दुखी हो री हूँ। आना आ रहा है मेरा तो। मेरी बात सुणो, सुख दुख तो जिंदगी में आंता ही रहे। मेरे ताईं खुश रही करो। देखो मैं कितो दुखी हूँ, फेर ही खुश रहूँ। हाँ, तो मैं थारे ताईं खुश रह तो कोनी सकूं नी, के करूं? ई हिसाब इत्ती दुखी मैं हो जाऊं नी तो न्याल हो जाऊं, इयां तो दुखी होणी चाहूं मैं। थे के करो, ज्यादा हूं ज्यादा चार गदीड़ी खा ल्यो, बाकी ऐश तो साले की लेण लाग रहे हो नी आराम हूं। मैं के करूं अठे? सही है, थे गदीड़ कोनी खा सको। हाँ, शर्म आवे तो। हाँ, थारे बा है कोनी। फर्क ही कोनी पड़े, शर्म होए फिर काचा कियां काटां, तो काम तो एक ही है, का शर्म कर लियो और का पीसा कमा लियो। चलो आपने छोड़ो, मावर किने? मावर पीर गेड़ा है, थाने कदी घरे लाधे है के आओ जद? पीर ही रेवे, एकांतरे दूसरे झोलो चक गेर डांडी लागे। अर मैं कह दियो नी पीर जाण को, ना तेरे बिना एक मिनट कोनी सरे, तेरे हूं तो घर चाले। मैं जाणे घर ने लारे जोड़ के चलाऊं। अर बाबो? बाबो मोहनगढ़ गेड़ा है, जमीन ठेके लगाने, बाबो ही कोनी टिके कदी। अर भाई जी बीकानेर पढ़े? हाँ, तो फिर बांगा जामेड़ा बे के घरे टिकसी तो। मतलब थे एकला ही हो? मतलब घरे टिकूं मैं ही हूँ, जम्मा एकली हूँ। कोई कत्ल कातल करगे, लूट पाट करगे जांतो रहे नी तो जाओ भलाई, अठे कीं कोनी बंटे। कोई आगे 3-4 दिनां हूं संभालसी, इतने में काम नक्की हो जाए। देखो जी, मेरी तो कत्ल करने की सरधा कोनी। अर थे आगे ही ताता हो रहे हो। मैं तो चाह पीण आयो, पर पीऊं कोनी, क्योंकि क्योंकि मैं बणा के कोनी दूं तो, वो तो मन्ने ही ठा है। चलो, चलो, करो थे काम, कोई बात कोनी। बस के? बस, बस करो काम। नुक्ता लेणी आया, खोटी करणी आया के? ना, ना। कोनी भी चलो एकला हो तो ल्यो कीं सारो लगा दूं, कीं डांगर पशुआं को लगा दूं, कोई और जम्मा माटी मसल राखी है। चाह बणा द्यो ने पतीली बणा के पिया द्यो, बा तो घणा ही राजी रह जे तो। कीं कोनी, कीं कोनी, कोनी चकूं, के है थारे कन चकण ने? चकण ज्यूं है ही कोनी कीं, अठे चक के ले जाओ, मने भला ही चक ले जाओ। ओ महाराज कियां रह्यो है? अलख निरंजन, दुख भंजन, करो जनता को मनोरंजन। जय हो संतां की। बच्चा, तेरो माथो देखे तो इयां लागे निरी माटी कुटीजी पड़ी है तेरी तो। माटी तो महाराज जी पूरे मुल्क की कुटीज री है, अर मन्ने इयां लागे थाने देखगे थारी माटी मेरूं ज्यादा कुटीज री है। अर बियां आधा की तो अणी माटी कूट राखी है, कसर थोड़ी छोड़ीड़ी है। बेइज्जती सारे जगह कर दे करो। हाँ महाराज जी, बताओ के सेवा करां? हाँ, इन्हें बता दो महाराज जी, एक कर देसी सेवा। अरे बच्चा, थारो के डोले सेवा को? मैं महाराज कोई सुन में थोड़ी बण्यो। सेवा तो म्हे करां जनता की। पहाड़ां में खड़्या तपस्या करेड़ी है मेरी, बर्फ के अंदर। थे सेवा तो छोड़ो महाराज जी, मेरे पर दया करो। दया बच्चा तेरे पर करणी आयो हूँ, इयां मान ले तू। 500 किलोमीटर दूर हूँ चला के आयो हूँ मैं भाई पैदल। ए चप्पल तो मैं ठा के पहरी है। तेरो बच्चा आदमी नौकरी हूँ एक दो नंबर हूँ रह गेड़े को। हाँ। गलत बात है तो देख, हाँ ना भरी तू। ना, जमा सही बात है महाराज जी। अरे तू सेवा की बात करे, तेरे डोलियों तू दूध ल्यावे, घरे ते इतना पशु बांध राखे है, धीणे नाम की चीज कोनी तेरे। जमा सही बात है महाराज जी। और बताऊं तने सच्ची सच्ची बात, एक तेरी सासू सागे जमा ही कोनी बड़े। आ तो जमा सही बात है महाराज जी, म्हारे तो आंख में घाली कोनी रड़के दोनूं जणियां गी। हाँ तो बच्चा, इयां तपस्या करेड़ी है, हिस्सा विस्सा कोनी। और बताऊं के, और तो और तेरे भाई को रिश्तो कोनी होयो, पांच जगह हूं देखण आळा आ गया। हाँ, थे तो जाणी जाण हो महाराज जी, थाने तो सारी बातां को ध्यान है। आ तो कमाल होगी। तो महाराज जी, मेरे ही कर्मां में कांकरा है, बताओ। तेरो बच्चा ब्याह तेरो ही कोनी होयो, ना तेरो होवे, दूर दूर ताई कोई आस कोनी। अर गाम आळा, सारे गाम को अणखावणो होयोड़ो है। गलत बात है तो बच्चा मेरी पाछी दे दे। मुंह देख के लागे के? मुंह देख के तो कोनी लागे। थे आंगो भलो कर द्यो। भलो? मैं तो उपाय बता दूंगा बच्चा, अगर तू करेगी तो तेरो घर आळो नौकरी लाग जाएगो। आ अपनी लोह पर लकीर है। तो बताओ महाराज जी, के करणो पड़ेगो? इतनी काहळ ना कर बच्चा, बताऊं मैं, एकर बटन ताबे कोनी आण लाग रियो। थे म्हारी समस्या ताबे करो महाराज जी। मैं कहूं बस समस्या ताबे कर दी, थारे उपाय करणो पड़ेगो थोड़ो। हाँ, बताओ तो, के उपाय करणो पड़ेगो? हरिद्वार में जाके गंगा स्नान करके, हाँ तू। हाँ। और बठे मंगता भिखारियां ने, 51 ने रोटी खुआ के आ तू। फेर तेरो भलो होवेगो, फेर तेरा जकी अड़चन आण लाग री है नी धीणे में, और बे कट जेगी। तो महाराज जी, मंगता भिखारियां ने अठे ही खुआ दियां, भोजन करा दियां? अठे लागे कोनी, पहला शुद्ध करणो पड़े मन। तेरूं न जाईजे बच्चा तो कोई बात कोनी, मैं हूं नी, मैं तो हरिद्वार जातो ही रहूं, तेरली जगह आपां कर द्यांगा। हाँ, तो इयां ही कर लियो महाराज जी, क्यों मन्ने तो थाने ध्यान है, एकली जणी रहेगी, अब घर बार संभालूं, घर द्वार जाऊं, मेरे बस तो हरिद्वार तैं क्यां में जाणो है, तैं तो 10,000 रुपया की तैयारी कर। अच्छा। बा में मैं सारो काम करा दूंगा तेरो। 10,000 नाको लाग जी? मैं कहूं नाको, तेरो काम रुड़ जाएगो बच्चा, तेरो घर आळो फर्स्ट ग्रेड की मास्टर की नौकरी लागेगो। फिर तो न्याली हो जाऊंगी महाराज जी, और मन्ने के चाहिए, यही काम धंधो पेंडो छूट जी, मैं तो सागी उड़ जीसूं। और महाराज जी, 1000 रुपया मैं ही दे दूंगा, मन्ने ही नौकरी लगा दो। 1000 रुपया में नौकरी लागे के? पढ़े बे लागे, डबल एमए करे, यहीं फिरे बेटो। हाँ। मैं ल्या के दूं के फिर रुपया? रुपया तो बच्चा ल्या के ही देणा पड़सी। जे उपाय कराणो है तो, नहीं कराणो तो भाई थारी सलाह है। मैं तो कहूं पड़ोसियां घरूं दूध मांग लिया रे एक कप चाय प्या दे, महाराज तो इतना में राजी है। जे आदमी ने नौकरी लगाणो है तो 10,000 रुपया ल्या दे। चाय की टाल कर दे। मैं कहूं अब के आंता ही वैकेंसी सीधो फर्स्ट ग्रेड। तू कहे तो आपां जालोर ड्यूटी करवा द्यां, इतनी चले आपणी। देख ले अब तू। सही है भाभी, पापो कटे तो काट लियो। अर मैं तो कहूं 2000 मेरा ही दे दियो, मेरी कोई नौकरी सीधी बीधी बैठ जाए। तेरी बच्चा 2000 में के, तेरी तो 2 लाख में ही कोन लागे। तू तो एकर टिक के बैठ्यो रे बस। ठीक है तो आंगो काट दियो पापो। आंगो तो कट गयो बच्चा। मैं ल्या के दूं रुपया। इन्ने कन्ने मर ले, मेरो साफो खुल आवे, कोई पोल पट्टी खुलावेगो के? की कोन खुलाऊं, मैं तकड़ो जापतो करूं। लाग गयो नाको के? ओ लाग गयो 10 रुपया। अरे वो फेर खुल लिया, लिया दबा। आवे के? मैं तैयार हो जाऊं। ए ल्यो महाराज जी, पूरा 10,000 रुपया है। मैं तो 100 रुपया राख्या है घरे, एक खांड मंगाण खातर। ओहो, आज भाई महाराज ने कियां घेर राख्यो है? अरे माऊ, ये इसा बिसा महाराज कोनी, पूरा मानीजेड़ा महाराज है। माथो देखगे आदमी बता दे भई के बित्तर लाग री है सागे। आंने तो बताण की लोड़ कोनी। अच्छा, हाँ। ये के? तू तो ना बोल माई, तेरी तो काल की घोन गमेड़ी है। अर लादे भी कोनी, हैरानी ना कर। महाराज जी, लादे क्यों कोनी तो? लादे इयां कोनी के जका चक्की है वो तो अठे बैठ्यो है। हाँ, ओ के गोदा किसी नसल ओई लाग्यो मन्ने तो। ना, ना माई, तेरे गलतफहमी होगी। अण कोन चक्की घोन, घोन तो अण दिए वाली। हैं? ए बीनणी, ए तने शर्म कोनी आवे? घरे बाधो ना आवे तो लोगां की घोन चक लिया। मैं ही टिंगर के गल पड़ रही दिन के। अरे माऊ, थारो दिमाग हाल रह्यो है के? म्हारे चार चार भैंसा बंध रही है, मैं थारी घोन क्यां में चकस्यूं? महाराज जी झूठ बोलण लाग रहे हैं, मन्ने तो हिसाबे नकली लाग्या। अरे मामा भाजो। मामा, आ ल्यो। ले बेटा, देख ले तू। ए महाराज नहीं है तेलो देवे आजकल, कितना चढ़ा दिया तैं? अरे घणा ही माऊ 10,000 चढ़ा दिया। अरे थारूं थोड़ी सी पहला कोनी आई जो के, जको मेरे रुपया तो बच जा रे। वे 10,000 रुपया सासू देगे गई, आंता ही पूछेगी। मन्ने लागे मन्ने और फांसी टंगासी, मैं किन्ने जाऊं अब? तो बेटा मन्ने के ठा, तो वास्ते लागो, ओ अड़ंगो चाल रह्यो है के आजकल? ओहो, अरे यार मामा, थे ही कमाल कर दी, थाने कण कियो गोंद की पंचायती करो बठे? अरे तेरे बूढ़ली दिन के गल पड़े नी, जद मेरूं रहीज्यो कोनी। मैं कियो अन्ने लड़ा दियां, मजा देखांगा। है, अच्छा मजा देखां, बठे कुटा दियो यार, बताओ, बण गोंद चोरी कोनी, बे बीनणियां गोंद चोरे है के? थे ल्याओ 5000 रुपया द्यो। बेटा, दो ले ले। अरे लेड़ा ही है 2000, इयां कोनी करे करे। अरे मैं तो कहूँ थे द्वार दूर उठ जाओ, थारे बस को सौदो कोनी, तीसरी बात करो, बताओ। चाल घरे ले ले यार, पांच ले ले, तू मन चा तो प्या, जी तो टिके, मेरे दम उठ खड़्यो रह्यो।